सब भाई बंधुओं को राम राम, प्रेम भरा नमस्कार, राम राम। तो भाई गोगे जी रो भोपा हा बाबो हरदान, ओरे परचे रो कोई पार कोनी। हमज लो गोगे जी कोई अवतार लियो। तो गोगो जी बाबो हरदान, गोगा जी गेरा देव कुळ रा कहीजो देवता, हेताळू थे बाबा हरदान, सत घणो थारो समाधि तणो, सत पुरुषों रा धाम बाबा हो थे हरदान। तो डोकरे रो कृपा बाबे हरदान रा, ए गुड़े रावल सा पहली आता थान, एन डोकरे पुत्र दियो। तो गुड़े रावल सा आया थान रे माथे रेवण करण ने, एन अगे कास दूध पेवर 100 ग्राम लेन आया, अतनो जमो दरायो, एन हेंगो ने रेवण करी, हाकड़ो बो दूध अमल गाळ्यो, एन अमल गाळ्यो तो अगे ताठा होता, हमें तो एक लोटा किटलियों एड़ा अगे घणा कम होता, तो बी ताठे रे मो गाळ्यो अमल, एन बो दूध गाळ परो न बाबे हरदान ने कह्यो, बाबा लो चाढ़ो। बाबे ने दियो ज्यों ही सियां ही चढ़ोड़ी बो 100 ग्राम दूध पी ली। पियो हेंगी पूरी संभा हाथ जोड़ न ऊभी होई, बाबा 100 ग्राम दूध अगलो तो बो एक आंगली लगा ने तो टच करता तो पासो रामपुरी री टिकट कटानी पड़ती। बापजी ये सेवक रो के हाल होई, 100 ग्राम दूध हो गालोड़ो। तो के कईं नी होवे, बो होन गियो, कईं नी होवे। तो के बापजी हमें के आ संभा लारे बैठी कोई अमल तो बो हो जको मैं तो भेळो ही गाळ दियो, एन हमें लारे अमल हमल कईं है को। जना बा हाकर बलोड़ी पड़ी ज्यों ही धपटो भरियो, धपटो भर परो न फूंक देन दीवी के ओ के थारे के गाळनो होवे भी तू गाळो को निठे को करे। बी पेवर दूध हुई बो कोटाई बी बण गयो है। एक रावतो ना नहरो बेणो पोती रे पल्ले आज दिन तक तो लो एक बोंदे बैठा रहता, मिनखों ने चखाता। पेवर दूध है जोने हुकोड़ो कालो बस खड़खड़ी एड़ो बणा दियो। बा बैठी संभा गाळ ने हेंगे ही लियो। वो बेती पड़्यो रह्यो। काल वीडियो बणायो बीरे मो एक वो गुरु रो नाव पोंतरे में हरदानपुरी उकल गयो। बो नाव बबूतपुरी जी हा, जगदीशपुरी, फतेहपुरी, फतेहपुरी हूँ पहली बबूतपुरी गादीदार हा, बबूतपुरी के जी गुरु हा। एन वो ढोलिए रो एक और शब्द गलत है। मंदिर रे माथे आगे जे चीणो तो महंगी पड़ती, जना बे पाटिया देण कारणे वो रूडियो लकड़ी लाया। तो बी मंदिर रे माथे पाटिया, बे तो पसे बो बी पाटिया हूँ बो ढोलियो घड़ायो पाटियो, बो आज दिन पड़्यो है। बो पहली बे बी मंदिर रे माथे पे पाटिया देन माथे सत भरियो। अगे चीणो आती कोनी, गाड़ियों ही होती कोनी। तो सब भाई बंधुओं को प्रेम भरा राम राम। सबकी गोग धर्मी बाबो हरदान मनोरथ पूर्ण करे। हुणियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो, सबकी इच्छा पूर्ण करे, हमारी भी मदद करियो।